अरे सुणै है के? कित गई? अरे मेरा जी कटण लाग रह्या, किमे खाण का दे दे। वो दवाई ली थी उन तै, जी सा कटै है, किमे खाण का बणा ल्या। अच्छा, तेरा काळजा कटै है, हैं? तन्नै तिस लाग री है, अर सारी जिंदगी मन्नै काट्या करता, आज भूखे मारी मरण लाग रह्या है तू। तिल तिल करके मैं मारी, उन बातां नै भूल गया। मैं ना भूल सकती, एक एक बात याद आवै है मेरै। अर आज तू खाट में पड़्या है ना, बहुत सुकून मिल रह्या है इस देही नै। अक ले रै, वो कह्या करै ना, आगै तो आवै है। ये तू देख ले, आ रही है कि ना आ रही। ते मैं कती ए क्याहें जोगा कोनी के? थोड़ा हाथ बणा ले किमे, अक ये बोल खुआवैगी, और मार ले ताने, कितने क मारैगी दिखा। आज पड़्या पड़्या रोटी मांगै है, पाणी मांगै है। जिब तो माँ की शिकायत भतेरे उफाण मारे हैं तन्नै, कदे भाई की शिकायत है, हैं? भूल गया के वा बात? जब बड्डा छोरा मेरा पेट में था 8 महीने, अर तन्नै के करया? घेर में आके अर गोबर घालूं थी मैं, मेरे पाछे तै लात मारी, मेरा पेट आगे जाके लग गया था। भैं भैं करूं थी उड़ै पड़ी पड़ी, तन्नै एक बै भी न्यू नहीं अक इस बीरबानी नै ठा ए द्यूं। अर के बोल्या, अक तवा मांज के ना आई, वो तवा तेरी माँ नै मांजणा पड़ गया। रै डूब के मर जाओ तम। तेरे पै तवा ना मंज्या, तू लात मारण घेर में पहुंच गया। भुगत, मैं तो उस्से दिन सोच ली थी, मैं कहा, यो लीली छतरी आळा है ना, सब देखै है हेमलता, इसकी करी ओड़ इसकै आगै आवैंगी। ये मौज ले रहा खाट में, भूख के लागै थी काम करे बिना, हैं? तेरा बखत सै, बोल ले। तेरा भी बखत था, तन्नै पटमेली तारण में कसर कोनी घाली। तू के ठीक है। मैं ठीक क्यों ना होऊंगा? तू ठीक होण की बाट देखै है के? तू मूछता ही अपणे आप तै, ठीक होण की बाट देखै है यो। देखी जीजी, कितनी अच्छी कढ़ाई हो रही है ना? अच्छी कढ़ाई तो होगी, तू अपने अपने लेकर आए जा, मेरे भी ले आया कर इसे एक दो। हाँ बेटी। हाँ माँ। हाँ, वो तेरा बाबू दवाई दवाई करण लाग रह्या है बेबे, मंगा दो दवाई। क्या हो गया ये बाबू का? के हो गया? उस तै उठ्या ना जा रह्या। अर साची बेबे, दवाई तो उसकी खत्म हो ही रही है। कोई से छोरे धोरै कर दो फोन। माँ। आंती हाणा लिया होगा। इतनी श्याणी हो के तू भी बावली बात करे जा है। बाबू तो आपे छाता छोड़ रहा है, किमे बात हुई है? हट्टा कट्टा तो सै, हांडै फिरेगा, आप ठीक हो जाएगा। घणी दवाई खाओगा ना, खोखला हो जाएगा भीतर तै। क्यों जीजी? और के? ये खोखला तो हो जाएगा, पर यो खाट में तै भी उठै, ये बिना दवाइयां क्यूकर उठेगा, न्यू तो बताओ मन्नै तम। तू तो श्याणी है, होगी, खामखा ऊकी और बातां में आगी। कम तै कम तू तो न्यू समझा, खेत तै ही चक्कर मार के आया कर, 1-2 किलोमीटर हांड्या कर, पां खुलेंगे, सारा शरीर खुल जाएगा। दवाइयां की तो जरूरत ए कोन्या, एक चा पीवेगा अर न्यू घोड़े की तरियां भाजेगा। ए बेटी, तू तो ठीक कह है, अर तेरी बातां नै मैं तो समझ सकूं हूँ, पर वो पागल तो ना समझै। उस तै मैं हजार बार हो ली, मैं तड़के उठ्या कर, कुरळा दातण करया कर, दो डंग धरया कर अपणे आप तै, आपां आवैगी एनर्जी, अर तड़के की आबो हवा खाणी चाहिए। बेटी ऊंचा ऊंचा बोलै है, जब रुक्के गाळ तै सुणै सै, न्यू सोचेंगे गाळ आळे दवाई कोन्या दिवांते। ए माँ, गाळ आळां नै दिखाण खातर कत्ती लेके हांडांगे हम उसनै। न्यू सोचेंगे गाळ आळे तो पाछे भी, अक दवाई खवा खवा के खोखला कर दिया। के बेरा किसी दवाई खवाई है? तू बता, गाळ आळां के तो जितने मुंह उतनी बात। अर माँ, बेफालतू में रपिये खराब करण खातर कोन्या म्हारे पास। ठीक कहवै बेटी, ये सारे रपिये सब उड़ा देंगे तो बचेगा के? और माँ। हैं? अर चिंता ना करो, ये तो मैं उसनै गेर के आई सूं, बड़ो के आई सूं। उसनै है ना, तड़की, सांझ अर दोपहर में तीन चा प्या दिया कर, अर न्यू काम का लगाए राख्या कर, हाड़ पां कती खुले रहेंगे अर खुला काम करेगा, बेरा ए ना लागे बीमारी सै कोन्या। हाँ, काम का तो हाथ ना लगाता। बता माँ, तेरै आज ती कोई बीमारी होई सै? मेरै तो किते धोरै कै भी कोन्या। फेर? एक यो पां भी माड़ा न्यू दुखै सै, अक यो भी मैं छात पर तै पड़ गई थी। हाँ, और के? हैं? ना तो बता, तेरै कोई बीमारी ना। मेरै तो ताप चढ़ ज्या, वो भी अपणा आप उतर ज्या है। के करूं मैं? हम तो बेबे ये देसी नुस्खे करया करते, गुड़ में चा बणा के पी ली, हैं, शीला पाणी पीण की टाल कर दी। फिर यो मेरा पर यो मानता तो कोन्या, ऊँट सै, दिमाग गोड्यां में सै। कौन से जमाने का है यो? के बेरा कौन से जमाने का सै। आग लागण दे। हाँ जाओ, रोटी राटियां काट करांगे किमे। ठीक सै माँ। हाँ। ना, चून बे ले, फिर एकदम तो रोटी घाल देंगे हम दोनों, हैं? चल, मैं चून बेऊँ सूं, थोड़ा साग बना दूँ हूँ। और माँ, न्यूए मान लेगी, चढ़ाई तो चढ़ै सै बुढ़िया। या तो चढ़ जाएगी, ठीक है। बाबू में के आ रहा है? कुछ कोनी आ रहा बाबू भी, दो दिन छुड़ाएगा, तीसरे दिन दिखे कोन्या, नू बैठ जाएगा। मन्ने तो नू लागे बहाना लगा के पड़े है, काम तो बचण का मारया करे है नू। काम तो किमे करया ही कोनी कदे बुढ़ले ने। अर इब नू हो रही है, जणू इब सारी तनख्वाह पूछ दे हमें। जीजी देख, थमने दिखाणा हो तो दिखा लियो, म्हारे पास रुपये ना है। ना, म्हारे तो खान खुद रही है, ट्रोले पे बैठी हूँ सोने के। हाँ तो बस कह दिए तू भी, मैंने तो करी दी मना। तेरे आगे कही है सारी बात, धर दे ही नहीं। देख क्यूकर पड़ा हुआ है, खड़ा हो। डरा दिया बैरण। ना, भूतनी हूँ मैं, डर गया तू? ये आँख लगी थी जस्ट। तेरी जस्ट जुस्ट ना तो दे छोड़, इस घर का ढुआ लाग लिया, ठीक? और आप ये घर ते चलते दिखांगे। ये क्या हो गया? हो गया, और के ना हो गया। वा तेरी माँ है ना, ऊ की मांग दिन प दिन बढ़ती ए जाण लाग रही है। ये के मांग लिया? के मांग लिया? कदे उनका बीपी लो हो जा है, कदे उनका बीपी हाई हो जा है, कदे उनका उल्टी पड़े है, कदे उनका किमे हुआ है। इब आ रही थी, बोली, इब तो उन बोलने कोन दी, काल आ रही थी, तेरे बाबू की तबीयत खराब हो रही है, डॉक्टर बुला लियो। कोई बात हुई है? डॉक्टर बुढ़ापे में तो ऊँ भी हो जा, माणस का सांस फूल जा, सांस फूलते होने तो 500 का पत्ता लगवाना है, और सारे रुपये कौन देवे? तू। के मैंने हमा तो लिया छक, इन्हें डॉक्टर के दिखाता हो जाए, किते कसाई के ले जाएंगे, कटवा दे। सही। मैं भी बहुत छक ली। शाणा, काल ना अपने याणे शाणे भी होंगे, बालक भी होंगे, वे भी स्कूल में पढ़ाने हैं, उनका ब्याह थ्या भी करना, हम कुछ जोड़ां कि नहीं जोड़ां? अरे कितना जोड़ूं, जो नहीं लाऊंगा ना, गांव वाले थूकेंगे। थूकेंगे, और गेला यार रै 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 कर देगी, चंडाल सै। चंडाली? अरे, स्पीकर की जरूरत कोनी माँ ने, जब गाल में खड़ी होकर रुक्का मार दे ने, दूसरा चौराहा यदि सुना है। इन्ने खुला बैंक के हम दिखां हाँ, पूनम और पूनम का धणी तो किमे काटते कोन्या। गोज में सारी गड्डी गड्डी नू चालेंगे, जणू बस उनके बालक होवेंगे और उनका ही फ्यूचर सेट होगा। हम तो बावली बूच सां। अरे इतना मकड़ा सारे हैं, डुच्चू बैंक सै, आप आले तो रखे हैं दाब के ने, और मार पे ले जाए वो न्यारे। शाणा, आदत खराब हो ली इनकी। आप आली खातर तो साड़ी शुड़ी लिया के दे हैं, मेरे तो भी दिखाण लाग रही थी। और हम फद्दू। घणे दिन सह लिया, एक टाल करनी पड़ेगी, देख लिया मैं। टाल नहीं, अठन्नी नहीं देनी घर ने। मन्ने लिया के दिए सारे रुपये, मैं बरतूंगी अपने हिसाब ते, समझ गया होगा? ना माँ, तन्ने भी कोनी लेके दूं, तन्ने भी बढ़वा लेंगे सीधे बैंक में, एफडी में। ठीक सै, घर में नहीं देने। जाए कि मैं चाय बना लिया, नींद तो तन्ने खराब कर दी। नींद के खराब कर दी? नींद तो जरूरी बात बताई सै मन्ने तो। लोट जा, इबी तन्ने चाय बना ल्याऊं। ले, लिया के? डांगर तो बाहर न काढ दे। इब काढांगे, सैनी भी आ पहले। नू बता। सारे दिन बाबू कोन दिखदा? बाबू, मन्ने के बेरा बाबू का? हमने तो सवेरे जाओ रोटी पानी खुआ दिया था, उसके बाद जब मैं नीचे आई तो बेरा ना। घर ना तम रहो, हम रहां हाँ। रहां तो हमें हाँ, पर बाबू हमने कौन सा बता के जाओ सै, गया होगा बाहर ने। हद कर दी भी बाबू ने भी। इब तो उसपे उठे ना दादा खाट पर, यो बाहर घूमण चला गया। हाँ, तो मैं तो पहले ही कहा करती आपने कि मैं ना हो रहा उसका, डोंडरे करे डोंडरे। इसने तो भाई बुढ़ला ने खून पी लिया भाई। आधी सैलरी तो इसका लाया दी डॉक्टर का। तुमने कौन से रुपये दे दिए? क्यों? भाई तू तो मेरा भाई दे, घर जा तो करते हैं। नंबर बनाने में तो नंबर वन सो थम। रुपया ना निकालो एक भी जेब तै। और किते काम आओ मेरे रुपये, बाबू को नहीं तो समझा कर। और किते? किस ते देओ हो? किस ते दूं, घर ना दूं। घर ने मेरे ते तो देते कोना, ना थम बाबू की बीमारी में देते, फिर कड़े जाओ? घर का सामान कोनी आंदा और खर्चा पानी कोनी किमे, तेरे तो देने जरूरी है। सारा खर्चा तो भाई साहब ओटे है। मैं नू कहूँ, जब मैं हिसाब लेण पा गई ना, रहने दो, इस बात ने एड़ी खत्म कर दो, फायदा में रहोगे। दूंगा, मुंह मारूंगा, टाड़े चल जाएगी धरती में। हाँ, ये आवे सै लुगाई पाठाना आवे। इब तो कही कही तो ठुआ लेगी, काकर काट दे, डांगर खोले चल। मेरे तो कोन खुले, मारे हो। और फिर मैं मारूंगा जब कित जाएगी। ल्याऊं। ल्याऊं सूं, बात तो मान दिए कोनी। मैं कोना जाऊँ डॉक्टर के। अब मैं पहले बताऊँ, 4 साल हो गए हांडती ने, हाथ के लागे, हमेशा निराशा। एक बार राजी कर दे और 2-3 महीना पाछे फिर वा एक खबर। समझा न बुआ इसने, एक बार फेर नू सोच लिए, कोनी था कर्मा में। कितने क मैं सोचूंगा? मेरा भी मन है, मेरा भी भीतरला रोवे है। बेटी, न्यू रोवेगी ना तो बीमार हो जाएगी। अर तन्ने तो बेरा ए सै, मैं अपना घर छोड़े बैठी सूं, क्योंकि थारा कोई बड्डा स्याणा कोनी। आगे तै आगे सेवा करती हांडूं सूं, खाण पीण में भी कोई कसर ना छोड़ती। मैं भी न्यू चाहूँ हूँ, राम थारी सुण लेवे। बुआ, राम तो म्हारे नाका पड़ के सो गया। अरे, जब बार बार देख के आस उम्मीद उल्टी खोस ले है, तो के आस राखूं अक आगे वो हमने खुशखबरी दे देगा? कोन्या सुणे म्हारी। बेटा, हिम्मत राख, हिम्मत का राम रखवाला होया करे। Our new कह्या करे, जड़ै दवा काम ना करे ना, उड़ै दुआ काम करया करे। लागणी हो तो राख की चूंटी लाग जावे, अर ना लागणी हो तो लाखां के लाखां फूक दे इंसान। तू बता ना बुआ, हम के करां फिर? कौन से दरबार में जावां, कड़ै अर्जी लावां? सारे हाथ पां मार के देख ली बुआ हमने तो। बेटा, चिंता ना करे, पड़ोस में म्हारे एक लुगाई थी, उसने बताई थी, अजीतपुर में ना एक मंदिर सै, और उड़ै जाए पीछे ना सबकी दुआ कबूल होवे है। बेटा, उड़ै माथा टेक आओ, मैं तो न्यू कहूँ, परमात्मा के बेरा सुण ही लेवे। अजीतपुर तो अपने तो अगला ही गाम है ने। तो अपना गुआंढ में ही पड़ा है। हाँ बेटा, अगला ही गाम सै। चल ना, चल। ठीक सै, चल पड़ां, यो काम भी करके देख ल्यां। तो बेटा, वार ना करो, थम एक काम करो, आज ही चले जाओ। आज जावांगे बुआ फिर तो। अर ल्या, मैं तेरे खातर किमे चाय पाणी ले आऊं सूं। बेटा, तू भी बैठ जा। गोली और दे दे, सर दर्द की, कसूता पाटा। ये कितनी दवाई लेवेगी? दवाई खा खा के भीतरला फूक जाएगा। कोना, बर्दाश्त कोना हो रहा बुआ। ठीक सै बेटी, ल्याऊं। बेचारी कितनी दुखी हो, अपना भी घर बार छोड़ी बैठी, और फिर भी इसी खबर मिले, अपना आप ने खुशी जाके बैठ। काजल! सुणै के? ए काजल, ले दिए बेटी वो पैसे? अरे मेरी सुण ले एक बार। हाँ। अरे, थोड़ा जी सा घबरा रहा खड़। मन्ने डॉक्टर के ले चल एक बार। ले भाई, देख लो इसके काम, हैं? हाँ। आज तन्ने न्यू बेरा था ना, अक मैं कित काण मुंह काण जाऊंगी, मन्ने लुगाई बुला बुलाण आण लाग रही है, आज इसने डॉक्टर के जाणा है। के बात होगी माँ? के हुआ था? वो है रोज के फपट, बोले मेरा उल्टी पड़न हो रही सै, मन्ने डॉक्टर के ले चालो। इब मेरा जाण का टेम आ गया ना, तो इसका डॉक्टर याद आ गया। इब तो इसने तड़के के ना, इब तो एक बार भी नहीं रोया है अक मैं डॉक्टर के जाऊंगा। तो मेरे के हाथ में सै बीमारी, ना कौन राजी बीमार होगा? ए माँ। तेरे बस का कोन्या किमे, तेरे बस का इब यो रह रहा है, अक म्हारा मीठा मीठा खून क्यूकर पिया जा, और वो हम पीण कोन्या द्यां। माँ, तू ले खुले रुपये, मैं अपने आप संभाल लूंगी बाबू ने, थारे छोरे ने भेज दूंगी, ले आओगा डॉक्टर ने घर ने। और ये डॉक्टर डॉक्टर साइड दे, इसने प्या दे, दो घूंट चा माड़ा नूण गेर के दे दिए। ठीक बड़ा डॉक्टर का घर बनाओगी। आ लूंगी बेटी मैं टाइम ते। बाबू, थारा भी बेरा ए कोन्या, रोज की रोज के ते बीमारी लागी रहे है। एक काम करया कर, इस खाट ने छोड़ के ने और थोड़ी देर सवेरे सवेरे घूमण चला जाया कर, कुछ भी ना होवे। ए ले, बुढ़ापे में बीपी हो जा है, बीपी में तेरा रोज हाय मर गया, हाय मर गया। चाय बना के ले आऊं, ठीक हो जाएगा, किते ना डॉक्टर की जरूरत, खामखा 500 रुपये ले जाएगा 1 मिनट के। अरे, अरे, अरे। काजल, काजल। हाँ। अरे, अरे। ये देखी के सुगल पेड़ा मचा रख्या सै। सवेरे झाड़ू पोछा करया था, या गंदगी मेरे ते दोबारा साफ नहीं होगी, बता दी सै। तेरा क्या हो गया? देख बेबे, ये बहाना मारे ते काम ना चाले, तन्ने साफ करना पड़ेगा, मेरे बस की कोना। अच्छा, मन्ने साफ करना पड़ेगा? खड़ा भी कोनी होया जा रहा मेरे ते आड़े, जिसने गेरी है वो साफ करेगा। हाँ, यो जरूर कर देगा साफ। वो माँ कहते से, माँ ने बोलना। माँ तो मुकान जा रही है और मन्ने तो न्यू लागे इसकी और चैनिया माँ आग जला देवे। गेला की गेला मूड बनाया हो जाएगा काम सारा। ए बेबे, देख, मेरे बस की कोना, मैं खाली संभाल। ए, तू चल, तू कित जागी? मैं अकेली के करूंगी? बाबू जी, एक बार और उल्टी गेर दी ना, भगवान कसम खा के कोई करता, बाहर मारूंगी बगा के ने। ये तो मेरे के बस की काम कोन था। मेरी भी बस की कोन है, तू देखना। तो बाबू बाहर पड़ जाया कर घेर में जाके। डॉक्टर ने बुला दो। हाँ, संग कोन है मेरी। इसका तो डॉक्टर की झक लाग रही सै। के? खड़ा, खड़ा, बूढ़े ने तन्ने भी शर्म कोनी आंदी, बतेरे दिन हो गए तेरी ओट दे। खड़ा। मुंह तो, खड़ा। बाहर बगा ठा के ना। कित ले जा? चाल। घर में रखण जोगा माणस कोन्या यो। हो रही है गेर गार। एक दिन तो संगवा देंगे चाले, रोज की रोज कौन संगवाओगा इसका संग ऐसा? रोज की रोज का काम हो गया इसका तो। तो फिर कित जाओगा यो? कित्ते जाओ, भतेरे ठिकाणे हैं, बूढ़ले ने टोह लेगा। घर की चौखट पे तो दोबारा आ गया ना, फिर देख लिए, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। अर वा तो जा रही है बाहर, कह देंगे के बेरा कित चला गया, पां लिकड़ रहा अगले का। वा तो जा रही है, अब वे आओगे, उनने के जवाब देवांगे? अपने आप जवाब दे देंगे, घणी ना सोचे। अरे ओट ना रख्या रुलना, इनकी नौकरानी बन का कोनी आ रे। चल भीतर नै हो ले, चला जा अड़े तै। तो गेट बंद कर। सुनोगे? मन्ने लागे रोवे है। पूछ लो ने। चाचा, की ढाल परेशान दिखो हो? के बात होगी? किमे ना भाई, जो कर्मां खेल सै वो खेलण लाग रहा परमात्मा। इसी के बात चाचा, रोण भी लाग रहे हो तम तो। मानां हां कि जमाना में औलाद किसे की कोन्या होंदी। अरे, जो ब्याही आवे सै, के वा भी साथ छोड़ दे। जितना कमाऊं था, औलाद ने भी अच्छा लागू था, अर घर आली ने भी। आज बीमार हो गया, खटोली पकड़ दी, घर आली ने भी त्याग दिया, औलाद ने भी घर तै काढ दिया। ये तो बाबा का है डेरा। थारी बात सुन के ऐसा लगा चाचा, उनने धणी या फिर अपना बाप ना चाहिए था, सिर्फ रुपया चाहिए था। एक म्हारे बरगे अभागे हैं, जिनका राम ने माँ बाप छोड़े कोनी। तम चिंता ना करो, सब ठीक हो जाएगा। अर चाचा, जै तम बुरा ना मानो ने, तो अड़े डेरे में क्यां तै रहो? म्हारे भी घर में कोई बड्डा बूढ़ा कोन्या, तम म्हारे गेल चाल पड़ो, हम थारी दाऊं सेवा करांगे। सही कहो चाचा, या तम म्हारे गेली चालो, अड़े कौन तो थारी सेवा करेगा? दुखी होगे, उड़े कम तै कम हम सेवा तो कर लेंगे थारी, हमने भी इस बहाने मौका मिल जाएगा। बेटा, क्यों मन्ने बीमार ने ठाए हांडो? जितने दिन बच रहे, वो बाबा को काट लूंगा अपना, तुम भी परेशान होगे। कुछ परेशान ना हो चाचा, हम भला क्यों परेशान होवांगे? म्हारा खुद का बाबू होंदा तो भी सेवा करते ना हम। घणी नाटा नूटी ना करो ना चाचा, चलो ना। चल तो। अरे वो क्या करे ना, ये लुगाई नौरते करे हैं, 70 काम करे हैं, व्रत रखे हैं। अरे तीरथ तो करने हुआ है। बुआ, नो, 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 बड़ी। बिठा दे। बैठ जाओ। अरे, यो कौन सै? बुआ, ये हमने उड़े मंदिर में गए थे ना, अर्जी लगाण ने, उड़े मिले। बेचारे घर के सतावड़े थे, हम ले आए अपना बाबू बना के। फेर बेबे, अपना घर के धर्मशाला सै, जो किसे होर ने लियाओ हो? किसी बात करे बुआ, कम तै कम अगले के मुंह पर तो ना कहो इसी बात है। अरे बेटा, मैं नू ना कहना चाहती, मैं तो थमने समझाऊं सूं। इसने जो कहानी बताई सै, वा के साची सै? साची हो चाहे झूठी हो बुआ, उस चीज तै हमने कोई मतलब कोनी। मैं अपना बाप बना के ले आया हूँ इसने, अर यो आड़े रहूगा। अर एक बात बता बुआ, म्हारे गाम गुआंडा में तो है, नू तो है कोनी विदेश तै आ रहे हैं। अर मैं समझू हूँ, तन्ने म्हारी चिंता है जब ये समझावे है, पर ये बढ़िया घर बार के आदमी है। के भरोसा किसे का? आजा तू भीतर जा, इतनी नहीं सोचा करते। आजा, चा पानी पियाऊं। जाके मैं चा पानी बना के ले आई। ये मेरी बुआ थी चाचा। नाराज सै तो मन्ने उठे छोड़ दे, क्यों घर में खड़ा करो फिर? इसी किमे बात कोनी, वो मेरी बुआ का थोड़ा स्वभाव ऐसा है। और चाचा, चाचा नहीं, बाबू, आज के बाद मैं तमने बाबू कहूँगा और तम मन्ने बेटा। और तमने किसी भी चीज़ की ज़रूरत हो ना, बेझिझक मेरे तै मांग सको, अपणा बेटा के ऊपर थारा पूरा हक है। कितने भागां आले थे तेरे माँ बाप, जिनने इसी औलाद तै जन्म दिया, अर एक मेरी औलाद निर्भाग, जिनने माँ बाप की कदर ही नहीं। बस इब उन बातां नै घणी याद ना करो बाबू, उन बातां नै याद करोगे, घणे बीमार हो जाओगे। ठीक सै भाई, गिलास पाणी ले। हाँ, मैं ले आऊँ। भाई, आज तो सारी रात का आराम है। के बात, सांझ नै पाणी ना प्याया था के? इब भी तीन बाल्टी बड्डी पीगी। ए माँ, सांझ नै बाबू नै टोहण जा रहा था अर भूल गया गां नै पाणी प्याणा। मेरी तो नींद भी पूरी कोनी होई, 1 बजे ती धक्के खाए मन्नै। क्यों टोहा था भाई? तेरे बाबू नै तू जाणता कोन्या? ये आदत आज तै कोन्या, बहुत पहले तै है। न्यू जवानी में लिकड़्या करता वो भाज भाज के, भाज भाज के ना। कित जागा, हांड फिर के आ जाएगा। तमाशे दिखाणे आ रहे हैं। उसका तो न्यू है, किसे नै बेरा पट जा, अक घरां सेवा पाणी ना होती। वो तो माँ एक बात और है सोचण की, ओड बड़ा माणस हो रहा है, उन्नै जमा ए शर्म ना आई। के थूकेंगे तड़कै नै गाम आले, अर यो करणा के ठीक था? भाई, करते करते भी गांव वाले कहेंगे ना तो कहेंगे ना, बहुआं नै कोई कसर कोनी छोड़ राखी। ठीक है, हाथां में थूक ओट्या है उसका, अर इब करेगा ना तो करण द्यो। बस, मैं तन्नै कहूँ, टेंशन ठाण की कोई जरूरत नहीं, अपणे काम तै काम राखो। उसका जी करेगा, आ जाएगा, यो घर पड़्या, अर ना तो भाई यो राह पड़्या, चल्या गया। और माँ, कसर तो हमने भी ना छोड़ी, कितना रुपया धेला ला दिया, फिर भी नू करेगा तो करेगा। ना भाई, इस आदमी की कोई थाह ना पाया करती। अरे तम तो इब स्याणे होए हो, अरे मैं तो शुरू तै देखण लाग रही, इसा आदमी किसे का ना होया करे तीन लोक में। ठीक है, और कर ले बेटा अपना काम, यो तो न्यू करी जागा। ले मैं भी, वो एक जणी नै दूध ना दिया, एक आए। ले माँ हूँ, चाल, कढवाऊंगा दूध। मुरली, तू गंगा जल में नहा ले, तो इस तै के करेगी? हैं? के है? दारू पी रहा है? मैं तो जो पी रहा हूँ वो ठीक सै, तू नू बता दे मन्नै, घर में कोनी सुहांदा के तन्नै कोई, हैं? मन्नै के कह दी? और पहले नू बता, या दारू पीण की किसने कही थी तेरे ताई? मेरी मर्जी, कितनी पीऊं। क्यों? क्या तो तेरी मर्जी? और तेरी मर्जी चाल, तेरी वजह तै तन्नै बेरा कितनी बेइज्जती हो रही म्हारी, हैं? सोची है के? अरे मेरी वजह तै के बेइज्जती होगी कुत्ते थारी, हैं? मन्नै के कर दिया इसा? किमे कसर भी छोड़ी है के? तन्नै किते बोलण जोगे कोनी छोड़े। शर्म कर ले। मैं न्यू कहूँ छोरे, तमीज तै रह ले। एक रैपटा लग गया ना, कई चक्कर काटेगा। और तू दो घूंट मूत की पी कै नै और तमाशे कर रहा है। तमाशे तो तू कर रही है माँ, इब तू सूधी बणे के? एक एक करतूत तै वाकिफ हूँ, एक एक करतूत तै तेरी। अच्छा? हाँ। मेरी करतूत तै वाकिफ सै तू? हाँ। मेरी करतूत तै वाकिफ सै तू? हैं? माँ, इबकाल तो हाथ ठा दिया, इबकाल ना ठा दिया, समझ में आ गई ना बात है? ओए। चल, भीतर चलो, आप भीतर चलो। ठा ले माँ नै। माँ, माँ खड़ी हो। लागे तो ना है ना? खड़ी हो ले। देख ले, इसी हो औलाद, मन्नै के ना करया इन ताई, अर आज धक्का धक्का के मारै। अरे, मेरी कड़ अड़ गई मेरी। इब रो के के दिखावै सै माँ, गलती तो तेरी ए सै। जब तन्नै नू बेरा अगला दारू पी रहा है, तो इस तै इब बात करनी जरूरी थी, सवेरे ना कर लेती रे। खड़ी हो ले। तो मैं के गलत कहूँ थी? तू देख ना, कितनी दारू पी रहा था वो, और आज पी है, फिर पी। माँ, खड़ी हो। आए माँ, तन्नै खामखा के फार्म भरने जरूरी है के? जब बेरा रहा, थारा छोरा इतना छोह में है, खड़ी हो। खामखा की मैं करवा के बैठ जागी, संगवानी भी फिर हमने पड़ेगी। टूट गई मेरी कड़, आए, मेरी कड़ गई। इतना कोनी होया किमे, हल्का सा तो धक्का मारा था। हल्का सा था यो, और क्या था? चलिए बेबे। चल, सेक दिए, काम करिए, हो जाएगी ठीक। हाँ। तो देख, खामखा डॉक्टर ना, सही बात, सब सेवा तो मन्नै ही करनी सै, तोड़ै तेरा धणी और सेवा करूँ मैं। हाँ, फिर आ जाओ ना आप, कद आओगे? मैं न्यू कहूँ सूं, मैं इन्नै दवाई दे दे के छिक ली सूं कती। ठीक सै, अगली साल तो इसका वारिस भी देख लिए। हम पै यो बुड्ढा हर जगह पर नजर राखै सै कि मैं भी काम करूं, कदे निंगै कदे निंगै। मौका तो देंदा ए कोनी। मैं न्यू कहूँ सूं, इतने सालां की मेहनत खराब चली जाएगी। अर आपने तो बेरा ए सै, कितने किल्ले बंडे आवें सैं, सारे हाथ में तै जावेंगे। तू मान जा श्याणा, आड़ै आ जा अर संभाल ले सारी बातां नै, ना मेरे हाथ में तो बात लिकड़ी पड़ी सै। हाँ, काल आऊंगा, परसों आऊंगा, तगाजा करके आ जा। और किमे बाकी रह रहा है, हैं? उन्नै गैल बुला लिया उरै। अरे शर्म आवै थोड़ी बहुत, जिस थाली में खाओ उसे में छेद करण लाग रही। मन्नै के कर दिया? और न्यू किसलिए बोलण लाग रहे मेरे गेल्या? सारी सुन ली मन्नै, जो तू फोन पर बात करण लाग रही थी। 2 मिनट रुक जा। के सुन लिया? अपने घर आले तै बतलाऊं नी के? और म्हारे घर में रह के मन्नै आग दिखाण लाग रहा सै। अरे गुल्लू, बेटा उरे नै आ। हाँ बाबू। के बात है बाबू? थमनै न्यू बेरा है, आज ताईं इस घर में बालक की किलकारी क्यों नहीं गूंजी? वो इस मारी ना गूंजी, या बैठी ना सत्यानाशण घर खाऊ, इसके कारनामे हैं सारे ये, क्योंकि इसका फायदा ना हुआ ना। इब सारी थारी जमीन जायदाद, यो घर, सब किमे इसनै चाहिए था। बुआ। के कहण लाग रही है? बेटा, झूठ बोलण लाग रहा सै यो, क्योंकि मैं आड़ै सूं, इसनै किमे हथियाण नै कोनी मिला, चोरी कोनी करण नै मिली नै, जा मारी करै यो। सही कहूँ बाबू, न्यू क्यूकर विश्वास कर लिया थारी बातां के ऊपर। बेरा था मन्नै अक मेरी बातां पे विश्वास ना हो, इस मारी मन्नै इसकी पहले वीडियो बना ली थी, जो या बोलण लाग रही थी। या देख, या होगी। अपणे कानां तै सुन लो अच्छी ढाल। इब तो विश्वास हो गया होगा। मन्नै बेटा किमे लोभ कोनी इस घर तै। आइयो एक बार। क्या हुआ यो? शर्म ना आई तन्नै? रात को मन्नै बेटी बोल्या करती तू, फुट फुट कर रोया करती तेरे आगे मैं। कती शर्म ना आई, एक बार नहीं, दो बार नहीं, तीन बार नहीं, चार चार बार। मारना चाहती के तू मन्नै? लिकड़ ले मेरे घर तै। तेरे तै या उम्मीद ना थी बुआ। लिकड़ ले मेरे घर तै, कुछ ना लागती तू म्हारी। अरे तेरी वजह तै तो हम लिकड़ ले। भगवानां नै कोस्या करदे। आए, आए, मैं के करूं? क्यूकर छानी गेरूं थारे धोरै? आए मर गी। उठेंगी जब उठेंगी गौ माता, मैं के करूं, मेरे पै कोन्या उठ्या जा रहा। ओ मेरी माँ मर गी। क्या हो गया माँ? बेबे, के तो डॉक्टर नै बुला द्यो। अर के बेटी मेरी सेवा पाणी कर द्यो, ताता सीळा कर द्यो मेरा। सारी रात होगी मन्नै आँख मीचे, सारी रात न्यू। ले भुगत, बणा के ल्या किमे ताता सीळा। क्यां तै तेरे हाथ बंध रहे हैं, तू बणा ल्या। सारे घर का काम करके आई हूँ इबे। थारे भळेखे में तो सोऊं हूँ मैं इब तई। फिर एहसान कर रही है मेरे पे काम कर लिया तो? तोड़ी तेरा धणी नै, सेवा मैं क्यों करूं? अच्छा, जब वो मेरा धणी अर पत्ती ल्याया करता, जब धरया करती हाथां पे, जब तो तन्नै कोन्या दिखे, जब तो जेठ जी जेठ जी करती डोल्या करती आगे पाछे। तेरे ले बट्टे हुई, कदे तन्नै नोट कोनी गिरण दिए मेरे तै। एक बात बता, मेरे हाथ में कच्ची के रुपये धर दिए? क्यां तै, घर में जो खर्चा होया करता वो मैं ही तो लगाया करती। घणी श्याणी मतना बणै, सारे लॉकर में रख्या करती तू, एक एक रुपया मांग मांग के लेणा पड़े था मन्नै। डट जा नै, क्यां की शर्म भाज रही है तेरी, कती लॉकर में आड़ै धरी है तिजोरी इस घर में। ए बेबे, लाख भी ना रही। ए मेरी गुरु माता हो, चली जाओ आड़े तै। मन्नै कोन्या करवाणी थारे धोरै सेवा। देखी जागी जो बणेगी। ए माँ, सेवा करण की होणी भी तो चाहिए, इतनी तो तेरे लाग भी कोनी रही। एक अड़का धक्का मारे नू पड़ी जा, बालक भी पड़ जा सौ बै इतना तो। हाँ, तो जा। लड़ाई बजवावे है या, तू समझती कोन्या। ए माँ, तन्नै शर्म कोनी आवे? क्यों बेफालतू में ढोंग करण लाग रही सै? हाँ, चैनिया में बाज आ लिया, शर्म कित रहेगी, इब तो बेच खाई। चल। थारा कसूर कोन्या, सारा कसूर तो मेरा है। अर मन्नै सिर पर बिठा ली तम। थारा आगे आगे काम कर करके, कर करके, कदे थारे धोरै फली नहीं फड़वाई मन्नै। अरे रही खही अपणी इज्जत की धज्जी उड़वा ली मन्नै अपणे हाथां तै। कदे अपने खसम की नहीं करी मन्ने, कदे मन्ने उसकी इज्जत नहीं करी। अर इस बात का ये फायदा ठागी। हेमलता, कीड़े तो पड़ेंगे, मेरे पड़ेंगे गज गज के कीड़े। अरे वो के बेरा कित लिकड़ गया। आज जो हालत उसकी हो रही है, वाए मेरी हो रही है। और जो और रही इस घर में, तो बेइज्जती के सिवा किमे नहीं मिलना। दोनों एक सी हैं, जी तै मार देंगी। जाण में फायदा है, पर कित जांगी, कोई ठिकाणा भी कोन्या। बाबू, इस मंदिर में कितने दिन पाछे आज आए हैं। और? देखो, उस दिन पाछे अपने कितने सोले लाग गए। देख, मैं भी ठीक हो गया और सारे काम सुथरे हो। सारे काम सुथरे हो गए। के बात होगी बाबू? या तो कोई मांगण आली पाओगी, आड़े ये ऊं ही लोट जाया करे। रहण दे ना। तू रे। के हो गया? तू रे किस ढाल? के हो गया बाबू? तम क्यूकर जाणो हो? बाबू, कोई गाम की है के? जानकारी में के? या भाई, थारी माँ है, वाए लुगाई है, जिसने जिस टाइम मैं बीमार था, बेकदरा कर रख्या था। आज देख, खुद बेकदरी होई पड़ी है। हाँ भाई, मैं वाए बीरबानी हूँ, जिसने कदे अपने मर्द की कदर ना करी, और आज खुद बेकदरी होकर न इस मंदिर में शरण ली है। स्याणा, तेरे ते भी भूंडी हालत कर दी उनने मेरी। मन्ने बहुत पाप करे हैं, मैं माफी के काबिल तो कोन्या, पर मेरे भीतर से हाथ जोड़ के माफी मांगू। मन्ने लुगाई आला एक भी धर्म ना निभाया। मन्ने न्यू सोची, चल इसकी ना तो तेरी तो सेवा करेंगे तेरे बालक, पर मैं न्यू भूल गई अक सब कुछ बदल सके है, लेकिन इंसान की इंसानियत नहीं बदल। फिर माँ, तमने या बात तो सोचनी थी ने, अक सासरे में लुगाई की इज्जत उसके धणी के गेल होया करे। अरे इनकी हालत देख के एक बात तो साफ जाहिर हो बाबू, किसे ने सही ए कही है, अक स्वर्ग और नरक आड़े है। जो पाप करे हैं ना, उनका पश्चाताप आड़े ही करना पड़ेगा। फिर भी बाबू, हम तो न्यू ही कहांगे, कर दो माफ। ठीक है हे बालक, जो जिसा बोवे है ना, उसा ही काटे है। वो तेरे सारे लक्षण देख्या करती, और फिर तन्ने की ढाल बकस देंगी वो, हैं? मैं न्यू ना कहती अक मन्ने सहारा दे दो, बस तू माफ कर देगा ना, तो बोझ लेकर ना मरूंगी मैं। मन्ने और कुछ ना चाहिए, मैं आड़े ठीक सूं। ना, तम म्हारे गेल चलो, चलो खड़े हो। ना बेटी, ठीक है, मेरी यह सजा है, कम से कम बुढ़ापे में भगवान की सेवा तो कर लूंगी। इंसान हो अर गलती हो जाया करे। अर एक बात बताओ ने, जब बेटी कहो भी हो, तो इतना हक तो दो कि हम अपने घरां ले जा सकां तन्ने। आज। चल खड़ी हो बालक। मेरे तो उठ्या ना जाता, मेरा मार राखी है। पकड़ो ना। चल, आज आराम तै। आराम तै आ जाओ माँ। चल, पहले डॉक्टर के ले चल। आराम तै।